एक्शन। भाई, पटवारी के फॉर्म भरा गे। तू चमका क्यों भाई? चमक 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 के आदत पड़ गया लगता है। चमक चमक के आदत। कंटिन्यू करते हैं, कट कर दो इसको, फिर से करते हैं। हर कोई एक्शन। हेलो, एक मिनट। ओला देख कर बोला, मोला नहीं। एला के वाला। ये दे दे। ठीक है, चौकीदार रुक, रुक के बोले कर। बोलो। ये दे चाबी, मोर गाड़ी ल पार्किंग में लगा दे। फिर से बोलो। ये दे चाबी, मोर गाड़ी ल पार्किंग में लगा दे। नीचे नहीं देखना है, ऊपर देखना। ये ले चाबी। ये दे चाबी, मोर गाड़ी ल पार्किंग में लगा दे। थोड़ा हाथ ला और आगे कर। ऐसे कर ना जी, ऐसे बुलका ले। ये ले चाबी, मोर गाड़ी ल पार्किंग में लगा दे। चलो। करो ना अच्छा से एकदम, एकदम। ये दे चाबी, मोर गाड़ी ल पार्किंग में लगा दे। फिर से बोलो। ये दे चाबी, मोर गाड़ी ल पार्किंग में लगा दे। स्टार्ट, एक्शन। भाई, पटवारी के फॉर्म भरा गे हे, अब सिर्फ एक महीना बाँचे हवय पटवारी के एग्जाम म। सब भिड़ जाओ तरीका से। अबे, अपन गर्लफ्रेंड कर गोठियाना बंद कर देता है। अब न वफा का जिक्र होगा, न मोहब्बत की बात होगी, जो भी होगा। एक्शन। बैठ ए मेर, नाम अंदर बुलाही त आबे। फिर से बोलो। बैठ ए मेर, नाम अंदर बुलाही त आबे। एक बार और। बैठ ए मेर, नाम अंदर बुलाही त आबे। हेलो संगवारी हो। संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस, एला आप मन ला जरूर बताहा। और लाइक और शेयर करे ला झन भुलाहा। बिल्कुल करिहा। और घंटा का बटन दबा दीजिए। सब्सक्राइब जरूर करहा। दबाइएगा। बाय। बाय।